एक दिन खेपले भादो के महीना बाढ़ एकदम छछनाई रहे नदी में। दोसर का तीसर का दिने पत्नी बिना उनका ना खेपाई। तुलसीदास संजय रामचरितमानस से लिखले बा, ध्यान दे पतिया पर। पत्नी का कैसन होके के चाहिए मेहरारू का, अब पति का कैसन होके के चाहिए, इहो बात में हम सब बताए। ए भैया लिखल बा मुक्तक में कि आदमी का बात आ जानवर का लगाम लागेला। आदमी का बात लागेला आ जानवर का लगाम लागेला। पंडित जी का लोटा आ उस्ताद जी का जाम लागेला। भेद इतने बा जोगी में या भोगी में कि जोगी का राम लागेला या भोगी का काम लागेला। इस सब समझे के बात बा। तुलसी बाबा का ना कह पाई। अंधेरी रात बा, काम वासना इतना उत्प्रेरित कर दिलस केकरा के, तुलसीदास के, कि मुर्दा दहत रहे उनका कुछ ना बुझाई। उनका रत्नावली लौकत रहली। मुर्दा के सहारे जम्हाई ले, मुर्गा का अथी का मुर्दा का सहारे जम्हाई ले। बात बुझात बा। अब पार को गई नदी। जब रत्नावली का घर में ढूके के भइल तो सर्प के एगो पूंछ लटकर रहे। उनका बुझे जो रोसरी ओसरी हो धोके आ चढ़ के जब आंगन में धब दे कूदल रत्नावली, उनको तो अंगी न लगत रहे। पति पत्नी का प्रेम ऐसा होके के नहीं तो रोज पीटा पीटी कर। ए भैया कहली धब दे जब आवाज भई तो निकलली आ निकल के आ देखली जे रे इ तो कपड़ा लाता धोती होती सब भींजल। कहली रौरा हई आ ये रात के। बाप रे बाप, हमार बाबूजी, हमार माई, हमार भाई जनिहे सन तो रउआ बताई ये मुंह दिखावे लायक हम रह जाए। हमरा इतने बताई। ए भैया कहली रत्नावली कि जितना प्रेम में हाड़ मास का शरीर से रौरा बाप मन में ख्याल करे, हाड़ मांस के देह से इतना रउआ श्रद्धा स्नेह प्रेम बा। एक अवधियो ओकरो से अवधियो। अब प्रभु राम में राउर मन लग जाए तो राउर कल्याण तो हो ही जाए। हमारा मांग में सिंदूर लगौले बानी तो हमरो कल्याण हो जाए, परिवार के कल्याण हो जाए, समाज के कल्याण हो जाए। ये बात इतना हड़ा लागल केकरा, तुलसीदास। गौर करिए गीतिया पर। तुलसीदास के आ उनका पत्नी रत्नावली के पद को ही भाई ए बाबू, ए बाबू, ए बबनी जाए के बा, जाए के बा, सबके छोड़ के, सबके छोड़ के
ससुरारी गईले। यही जवानी में तुलसी बाबा चली भइले, मुर्दा कन्हैया पर चढ़ी ससुरारी गईले। सर्पा का डोरी से आंगन में आके नारी का समझौला पर लौटे पछता। हे बाबू हे बबुनी जाए के बा सबके छोड़ के, सबके छोड़ के। सैया सैया ले भैया मुर्दा के लाश में जो दोहता मुर्दा, ओकरा सहारे आ सांप के पोछ पकड़ के आंगन में गईला पर रत्नावली का कहली तुलसी बाबा के मेहरारू। आधी रात के सैया जी मोर अंगनवा, हाड़ मांस का ए दहिया पर हो के दीवनवा। रत्नावली के बात सुनी। आधी रात के सैया जी मोर अंगनवा, हाड़ मांस का ए दहिया पर हो के दीवनवा। रही ना जहनवा औरत मर्दनवा, करनी धरनी रही और राम जी के सबके छोड़ के, सबके छोड़ के। ए भैया हम तो हनुमान जी से प्रार्थना करें, हे हनुमान जी ए क्षेत्र में जितना लोग नौका बा वो लोग के बियाह होखो तो रत्नावली ऐसन मेहरारू वो लोग का मिलो पत्नी। एक बात पर तुलसी राम बोला, तुलसी बाबा हो गए बारे मेहरारू हो के पत्नी हो के तो ऐसा लौटे तुलसी बाबा जी मन में बचता राम नाम के जपे लगले नेहा लगा के।
छोड़ के जाए के बा ई के बतावता तुलसीदास जी के मेहरारू ऐसा न मेहरारू होने चाहिए आना तो मेहरारू को है ना सुनी ना कहाँ जाता नहीं तो इंदिरासन मोड़वा पर तनी जाता नहीं तरकारी नहीं कह तरी तनी हो एक अथी ले ले 1 किलो तनी मानवा धूमिल भइल बा ए प्रभु जी एही खातिर बनल बा ई मन करे समझी मन करे मानी मन करे मत मानी रौरा ऊपर डिपेंड भैया आगे तनी देखी केतना निमन बात बा तुलसी बाबा के ई शब्द जेंगा तीखा बाण लागल छाती में ओंग लागल भाई लवट के आइले तुलसीदास जी अब जौन गृहस्थ धर्म में रहले जगह हमने का धोती कुर्ता बंडी पैर तनी सन छोड़ दे और साधु के वेश धारण कर तुलसी बाबा साधु केसरिया धारण करके अब भैया तुलसी बाबा गृहस्थ धर्म छोड़ देले आउ है जौन बतौला रहे प्रेत जब गईले आ हनुमान जी के दर्शन भइल तो हनुमान जी कहनी की चिंता मत करो समय आवता तारा के बहुत जल्दी बताए जे केंगा प्रभु श्री राम के दर्शन तारा होई कहनी हनुमान जी जे वो काम करो चित्रकूट चली आओ चित्रकूट में रामघाट पर आके अपन आसन जमाओ भैया एक दिन सब कोई प्रदक्षिणा में निकल रहे प्रदक्षिणा चक्कर लगाओ जाला वही में भैया दूगो घोड़ा पर दूगो नौजवान एगो सांवला एगो गोरा धनुष बाण लटकौले जा रहल बोलो तुलसीदास जी देखले लेकिन देखते रही काम उनकर फाइनल ना भो ए भैया हनुमान जी आई कहनी का हो का समाचार बा कुछ देखला हाथ जी घोड़ा पर एगो सांवला एगो घोड़ा धनुष बाण टंगले आराम गति से जा रहा हम तो देखते रह गए हमरा एक बाद देखला के बाद कुछ बुझेबे ना कैल हो कहले जाइए न फिर मैं हमरा का डालता रह हनुमान जी गौर करे हनुमान जी ने सुना फिर भी है सवेरे यही आवे को अस्थिर रही है दूसर का दिन सवेरे फिर बाबा तुलसी नहा वहा के जौन बा अपन अपन तले वही में दोनों भाई पहुंचता लो आ तुलसी बाबा स्नान को के अपन मल्यागिरी पीछा रे चंदन उलो लड़का बन गए लड़का वालो राम जी बाबा चंदन दो हनुमान जी सोचनी जी आज वो ही फेल मार जाई है तो हनुमान जी लिखल बा हनुमान जी तोता के रूप बना के हनुमान जी अपना भक्त खातिर गौर करे कितना
अपन रूप बदल देता नहीं भक्त खातिर हनुमान जी और तोता बन के कहतन कि चित्रकूट के घाट पर अरे भाई संतन की भीड़ तुलसीदास चंदन घिसे तिलक देत रघुवीर सियावर रामचंद्र की जय। तब तुलसीदास का बुझाई जाए बा ममिला ममिला आ गई लोगे ममिला आ गई लोगे तब जौन बा हनुमान जी का इशारा पर हनुमान जी का इशारा पर भैया देखी है इतनी चंदन तो अपने लगाइए दहले बाकी टकटकी जौन बा टकटकिए ना जगह हनुमान जी छन ले रहनी हनुमान जी कहीं छन लेते हैं अब तुलसी बा फिर राम जी के छानतन छान के आँखी से लोर टप टप चुआता। एक भक्त का तरफ से देखी बहुत पुरस्कार पाठक जी आई देखी अरे भाई गजेंद्र ओझा जी भाई देखिए दिल्ली से चल के आयल बड़े बथना इनकर गौवा कौन बोल रहा हो आमावा आमावा ये नहर का कगरी बेरा इनकर नाम मैंने कई प्रांत में इनकर कार्यक्रम चलता चूंकि ठाव पर बड़े दिल्ली में बड़े हमने का तो देहाते में अब पूछा तो रही गई तो का कहेंगे। जोगेंद्र राय जी का तरफ से बहुत पुरस्कार बा। तुलसी बाबा ओह बालक के पैर पकड़ के हम तो पुजारी हम तो पुजारी हे यामतारी रखली प्रभु जी हमें अपना प्रभु जी
के धूली गिरधारी रखली प्रभु जी हमें पावना। जय हो। अंत में विजय के आरी जीवा प्रभु के मारी जीवा भक्त के रखवाला भक्त खुद मारी जीवा। और प्रभु जी मत भटकाई विनती हमारी बात, विनती हमारी बात। भगतन के राजा महफिल में आजा ए भैया, ए तरह से प्रार्थना तुलसी बाबा पैर पकड़ के चंदन मांगे वाला छोटा रूप प्रभु श्री राम के तब प्रकट हुए भैया। अब वही जैसे आशीर्वाद मिलल भैया। काहे कहानी कहानी शंकर भगवान एक दिन तुलसी बाबा जब सूता था ने तो स्वप्न में कि तू कविता के रचना कर। तुलसी बाबा लिखी दिन में और शाम के सूती संस्कृत में कविता आ सवेरा बूता जाओ मैंने फाइनल हो। एक दिन सपना देखनी कि फिर हमरा के वहां का कहता नहीं अपना मातृभाषा में हिंदी में अवधि में करो। आंख जब खुलता और देखता नहीं शंकर भगवान खड़ा बानी चरण छू के आशीर्वाद लेके कहानी जे सुनो तू अपना भाषा में कविता करो हम तारा के आशीर्वाद देता नहीं शाम वेद का समान उपलौती होई अब विश्व ओकरा के पूजी। ए भैया संवत 1631 रामनवमी के दिन प्रातः काल खूब ध्यान से सुने संवत 1631 में रामनवमी के दिन प्रातः काल तुलसीदास जी रामचरित मानस के रचना प्रारंभ करी। भैया 2 वर्ष 7 महीना 26 दिन में एक ग्रंथ के समाप्ति भई। 1633 माघ शुक्ल पक्ष में
राम विवाह का दिन है, 7 कांड रामचरितमानस के पूरा। भैया रचना कैला का बाद एक कथा के अंत होके जाता, अंत धारा गई मानस शंकर भगवान का मंदिर में। कौन मंदिर बोलला हो या? विश्वनाथ बाबा, विश्वनाथ बाबा का मंदिर, यहाँ भीड़ के ठिकाना नहीं के, बड़ी लाइन बा, कुंभ का बा। हाँ, कुंभ का गीत सुनौनी है देखिए, तनि ध्यान देवे गीतिया पर। शंकर भगवान का मंदिर में जब किताब रखाई तो किताब पर शंकर भगवान के हस्ताक्षर रहे रामचरितमानस पर। और लिखल बा रामचरितमानस में कि सत्यम शिवम सुंदरम के आवाज भी मंदिर से निकल। वही पर कहते कवि, जहाँ भोला के कृपा बा, सत्यम शिवम सुंदरम बा। भोला के कृपा बा, सत्यम शिवम सुंदरम बा। दिखा गई तुलसी बेटा के ब्राह्मणी बन किया गई। ऐसे जहाँ भोला रही ले वही जा, जहाँ भोला रही ले वही जा, हरदम रघुनंदनम बा। जहाँ भोला के आशीष रही मरी जाई है मारे वाला।
सुंदरम तथा अभ्यंकर शिव शंकर वहाँ सुख नंदनम बाहु। भैया ध्यान दिया जाए, जब ये पुस्तक के थोड़ा हल्ला भई काशी और वाराणसी में, तो पंडित जिलों में बड़ा तनी गड़बड़ाहट जोरिए से ऐसे जे ऊ कहले जे हमरा से विद्वान तू बड़ो तो ऊ कहे चुप रह, हमरा से अधिका जानल हमार बाबा रहले आ हमार बाबू जो रहले ऊ लोग थोड़े भारी पंडित रहे, माने कहे के मतलब आपस में झंझट। हे भैया गौर करे, तो राय को के आ दूगो चोर के भेजल लो, तो दूगो चोर के भेजल लो पुस्तकवा के चोरा लिहल जा, तो वही जा एक जने गोर एक जने सांवर धनुष बांध लेके दू जने पहरादार रखवारी करते। तो चोरवा जब देखले सन तो रूपे देखत में वो कनी के माइंड बदल गई आ साधु हो गई। साधु लेकिन जब ये बात तुलसी बाबा का पता लागल, अरे चोर आइला से हमारा पुस्तक के चोरावे, भगवान का पहरादार बन के हमारा पुस्तक खातिर आवे के पड़ल। बस जितना घर में का सामान ए बेसी उठा के तुलसी बाबा फेंक काट अमूल प्रति अपना एगो संहतिया टोडरमल की हले टोडरमल दे दे गौर करे दे दहले आ दोसर प्रति लिखल शुरू कैले, भइल परिचर्चा बढ़ल। जा पर कृपा राम के होई ता पर कृपा करे सब कोई। ए भैया पंडित लोग कहल कि हमने के जो पुस्तक बा ABCD XYZ ओकरा से ही केंगा बढ़िया हो गई, तो पंडित लोग का बटोर भई। सबसे ऊपर धराइल चारू वेद, खूब ध्यान से सुने, विश्वनाथ बाबा का मंदिर में, आ ओकरा नीचा उपनिषद, ओकरा नीचा गीता हैं, 6 शास्त्र, 18 पुराण, और सबसे नीचा का रखा है रामचरितमानस। जब पंचायत जौन रहे ताला सील कर दिया गया, सुबह उठ के पूजा का टाइम में जाता लोग सील तुराई खोलाई, तो रामचरितमानस सब लोग से ऊपर रहे। बोली प्रेम से श्री रामचंद्र भगवान की जय। ध्यान दे आगे सबसे बड़ा विद्वान होइया मधुसूदन शास्त्री, सारा विद्वत मंडली जुटल और उनका लगे रामचरितमानस जब ले गई तो सबसे बड़ा विद्वान काशी के का लिख ले बबुआ, आनंद कानने हयस्मि जंगम अस तुलसीदास तरु, कविता मंजरी भांति राम भ्रमर भू
सीता। एक अर्थ भइल कि ये है काशी रूपी आनंद वन में तुलसीदास चलत फिरत तुलसी के पौधा बढ़े। एक अर्थ भइल उनका कविता रूपी मंजरी, उनकर कविता रूपी मंजरी इतना सुंदर बा जौना पर श्री राम रूपी भावरा सदा मड़रात बा आ सदा मड़रात और रोई। ए भैया ए तरह से पंडित लोग का संतोष भाई और सारा लोग जौन बा उनका तुलसी बाबा के गोड़ पर गिर गए भाई। तुलसी बाबा का रात में एगो पिशाच आके डरावे लगे। तुलसी बाबा चिंता में पड़ गए, हनुमान जी के याद कैले। हनुमान जी हाजी का बात बा? तो हमरा रात में डर लगता, बुझाता कि त्रास देता हमरा के। कहले जे एगो काम करो, रामचरितमानस लिख दिला, विनय पत्रिका लिख। विनय पत्रिका जहिया समाप्त भई तो या प्रेत के त्रास तुलसी बाबा से भाग गए। भैया ए तरह से किंवदंती बा का तुलसी बाबा ओसी घाट पर रहे लगले। संवत 1680 श्रावण कृष्ण तृतीया शनिवार के राम राम कहते और उनकर प्राण पखेरु उड़ गई। उनकर श्राद्ध संस्कार कोई जगह समाज सोसाइटी कई, लेकिन लिखल बा कहीं आ कहीं किंवदंती बा कि शंकर भगवान स्वयं ब्राह्मण बन के आ तुलसी बाबा का श्राद्ध संस्कार में भोजन कई नहीं। कहा ले सत्य बा ए पर हम अडिगना, लेकिन लम्हर लम्हर विद्वान लोग के कहल सुनले बानी, कहीं मिलल बा। बोली प्रेम से शंकर भगवान की। ऐसे रोज ही सुनाई ले। चल के